सूंघ तहीं, हाँ, ले सूंघ ना। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। कैसे बेटा? ये देखो, ये अभी कैसे चिपक गए सुबह सुबह, परेशान करत हे। ए दई, बेचारा के मुंडी ला टोट डरे जी। कैसे संगवारी? स्मार्ट बनात हे। अउ स्मार्ट बनात हे। तो संगवारी हो, देखो मोर मैकेनिकल पति देव ला, एकर गाड़ी ह बिगड़ गए हे, पता नहीं काबर, काबर निकले जी एकर मुड़ी ला। मैकेनिकल नहीं रे, मिस्त्री। मैकेनिकल वाले मिस्त्री थरस का गाड़ी के, ते खराब हो गए, खराब हो गए ना, बिगड़ गए, का हो गए? खराब वराब बेचारा बेइज्जती कर देथस। अच्छा, ये फरारी की सवारी। संगवारी हो, अभी बजत हे दोपहर के 12 बज गए हे अउ गर्मी के दिन तको आ गए हे। कैसे जी? हैं? हाँ। कुछ बोलना चाहते हो आप इस गर्मी दिन के बारे में? त संगवारी हो, गर्मी दिन के टाइम आ गए हे, त सबके घर के कूलर मन ला तैयार करे लगथे। सबके घर के कूलर मन ला? मतलब हाँ, हाँ, तीन जा पानी डाला तो बे नहीं। नहीं, सबके अपन अपन घर के कूलर ला तैयार करके बोला था। ऐसे नहीं बोले पर। अरे नहीं रे, तो सुने में गलती हो गई रे। अरे दादा रे। त नहीं, त सबके घर अपन अपन घर के कूलर ला तैयार करथे, तो उसने महू करत हूँ अपन घर के ला। है ना? तो संगवारी हो, हमन ना एक कूलर ला एकर कारण तैयार करथन, ताकि बाबू ले ही सबसे ज्यादा गर्मी लगथे। नहीं तो, नहीं तो अभी हमन चला नहीं रहते। बेचारा छोटे से लइका ला इतना बदनाम करके रख दे हे, ए हा। नहीं लगे का? पापा के रूम में कितना अच्छा जाथे। बोलिस मतलब गर्मी लगा करके। तो वो पापा के रूम में इतना मस्त खेले ठंडा ठंडा में। काला पेलो में। संगवारी हो, पेल तो बोलथे। ये इतनी कन खस ले निकाले, फिर पेल तो रे कथे, इतनी कन खस नहीं निकलते घर से। अब बाबू बर ना ओकर दादाजी लाहे कपड़ा, दो ठो लाहे ओकर दादाजी ह कपड़ा, भी दिखात हूँ आप मन नहीं। अभी चले के लेइस पापा ह। ये देखो, ये रहे फर्स्ट वाले कपड़ा। अभी गर्मी दिन के लिए लाए हे, काबर कि गर्मी दिन वैसे नरम नरम अच्छा रही ना। और ये रहे सेकंड वाले कपड़ा बाबू के। ये देखो, एकदम मस्त लगत हे दोनों कपड़ा ह। तो संगवारी हो, ये कपड़ा ना अभी पानी में डुबाहूँ, काबर कि ये कपड़ा नया है और नया कपड़ा एकदम पहिनबे ना तो एकदम ज्यादा गरम थे, थोड़ा पानी में डुबा के पहिन देबे ना, मतलब पानी में डुबा देबे, ओकर सुखा के पहिनबे तो फिर थोड़ा ज्यादा गर्मी नहीं लगे। कैसे जी? अरे, मैं जाना नहीं रे, अरे। नहीं जानत रहे ना? सही में। तो अब नया कपड़ा लाबे ना, फिर पानी में डुबोहूँ तो रोला। ठीक है? ले दे अंदर। कौन लिही? मैं काबर लूँ तोर बर? आँखी मा आस हवय, मन मा विश्वास हवय। रुक जा तुलसी चौरा मा, दिया ना बार लौं मैं। और काबर खोदत हस? संगवारी हो, देखो, अपन ह नहीं कर सकत हे, त मोला का छी? देख तो मम्मी एकदम कैसे करथे। भाग। भाग जी एकदम। सुन ना। ले सूंघ तहीं, हाँ, ले सूंघ ना। एकदम कैसे है तो कसम से। अच्छा से कर ना साफ सफाई। पकड़े बस वीडियो बना बर। ज्यादा मनो वहीं खावा रहूं। वीडियो बना बर संगवारी हो, देखो मोला हटा के यहाँ, मैं अपन बैठ गए हैं और कूलर साफ करत हूँ करके वीडियो बना बोला। हाँ मम्मी। पूरा मतलब की दुनिया है, तसने छरे है। ए बोल ना कि ते साफ नहीं करन सके, सब मोला बोला सके। बोला, बोला सके। किलेश भैया कब ए बता, सबके पंखड़ी है ऊपर डहान रहिथे, ए कूलर के पंखड़ी नीचे डहान है। तो टिकावन के रन दे रे बाबू। हाँ, बड़ा भारी टिकावन के है, एक साल बाद चलिस टिकावन के है ना, 2 साल। हाँ, ऐसे का एक साल किसी की दे, 2 साल के हवाले में एक साल बता रहा है। नहीं पता है, खिलेश भैया दीदी गाँव गए हैं, खिलेश भैया हम भाभी हैं। हाँ। भैया फुल ऑनलाइन मंगा मंगा खावत हे। हाँ। बोला थे, दीदी के में सुन ना, सुन ना, सुन ना। Zomato से ऑर्डर। तहूँ तो जाहूँ बोलत हस ना। हाँ भाई, पेपर खत्म। तहूँ जाहूँ बोलत हस ना मइके। जाबो नहीं जा। कब जाबे? अब बता, हम जाथन त बिना बता जाथन। एकदम जाबे तबे त महूँ ओसने मंगा मंगा खाहूँ, बनाने वाला नहीं रही त। कैसे मम्मी नहीं बनाही का? वाह। का? तो बीबी के हाथ के स्वाद चाहिए। तो जोमेटो का बीबी के हाथ के स्वाद। बता दे, जोमेटो बीबी के हाथ के स्वाद कैसे का? बीबी के लिए तो कम से कम गर्लफ्रेंड के हाथ के स्वाद कम से कम मिल जाही। हाँ, हाँ, जे बैठे हे तो गर्लफ्रेंड हे नहीं। गर्लफ्रेंड नहीं हे तो बहुत भजिया पड़े रे, खा ले। तो ली भजिया। ले। संगवारी हो, ये हा तहीं रखे ने लोग साफ करत करत खाऊं करके। ना साफ करत करत खाऊं मैं ना। अरे, ज्यादा खबड़ी समझे सोच। चल, चल, अच्छा साफ कर। संगवारी हो, ए में पूरा पेंट वेंट करना है। और ये टीन के हरे ना, तो जल्दी जंग वंग लग जाथे। बनाना है। नहीं, जंग वंग लग जाथे ना, तो मतलब, पेंट वेंट कर देबे, बढ़िया रहिथे बोलत हो। समझ सकते। सालों साल टिकथे ऐसे करके। समझ सकते हो। और ये फाइनली अभी शाम हो चुकी है, शाम के लगभग 5 बज गए हैं, है ना। तो पति देव बोलत हे कि सब झन अभी नया घर देख डाले हे, पर ते बस जो नहीं देखे हस, तो चल तहूँ एक बार घूम के आ जाबे नया घर ला करके बोलत हे, तो जाऊँ कैसे जी? दिखाबे ना। नहीं जाए के मन हे त मत जा। चल ना, तहूँ बहाना मारथस। हाँ। कहाँ भी लग, मम्मी ते लइका ल देख ले बस। बिना है, चल। बिना है। मोला देखथस, मैं तोला बोले हों ना कि गाड़ी ला पहली निकाल के रखे कर, तब मोला बुलाया कर करके। महारानी है बस। तोर तो हरों, नहीं पता है का तोला? संगवारी हो, जब बोलथों ना कि गाड़ी बाहर निकाल दे, तो ओकर बाद मोला बुलाया करके, हमेशा इसनेच करथे। महारानी ना हरस रे। हरों। और शहजादी हरस। सुन मेरी शहजादी। स्कार्फ बांधे पड़ी? हैं? स्कार्फ बांधे पड़ी का? बिना स्कार्फ बांधे मैं देखो नहीं भाई। बांधा तो प्राणनाथ। चल गाड़ी निकाल तोर फरारी की सवारी ला। संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हों अपन नवा घर ला देखे बर। ये देखो, अभी नया घर एती अभी बनत हे, अउ एती अभी चल डबरा में पानी भरा हे, नहाबे का? ए, तो लोग पूछते हैं अपन। हाँ ना नी? तो संगवारी हो, देखो मोर सब्सक्राइबर बहिनी एती मिले, आना ना नी चला, तहुन भेंट करा देता। का नाम है? तानी। ये ना तो जी जगह। ले घूमे बर आवे कैसे जी? तोर नाम का नाम है? ईशानी। अउ तो अब तुमन कुछ बोलो संगवारी मन से। कुछ नहीं बोल रहे। बोल रहे। ले हैप्पी होली। हैप्पी होली। बासी वाले हैप्पी होली। बासी वाले हैप्पी होली संगवारी हो। चल वो। चलो फिर हमन तो घर देखे ला रहे हैं। ए, वो नहीं डाल रहे थे, ए गली कोती। ए? संगवारी हो, बिचारी नान नान लइका मन ह मोर साथ देखना चाहत रहिस होही कैसे? ये देखना नहीं चाहते सर। हाँ। मतलब जानते तो वीडियो देखते ना। तो मैं चल नहीं सकूँ। ए संगवारी हो, देखो, अतना ऊपर है, अतना ऊपर है। हाँ, देख, मैं कैसे चघूँ जी? मैं नहीं चघ सकूँ। मोबाइल इधर। दादा, लुड़बुड़ाए नहीं तू। तो बहुत मुश्किल में चढ़िस हे। चढ़िस हे। तो संगवारी हो बोलथे कि एला कैसे प्लास्टर नहीं करे करके, मैं बोलता हूँ कि मोटी होही अउ तो एला फोड़े लगही, तो एक कान छोड़ के रखे हे। ठीक है। हाँ, छू छू के देखत मैडम हाँ कि सही शॉट होए नहीं होए काम करके। हाँ। ठीक है। ठीक है, एदे कन गड्ढा है का? तोर गाल से ज्यादा चिकना है, देख ले। है। है? हेबे ना? ये इतना का? हाँ। अच्छा, वो नेक्स्ट कहाँ है ना? मैं कंफ्यूज में हो गई हूँ। सुसाइड मत करना जी, सुसाइड मत करना। काबर अतना जल्दी है करत हस ते हा? का दुख देत हूँ मैं? ऐट, सही में गिर जाबे, होशियार मत बन ते हा। ए जी, सही में दुरिहा हट, मिट्टी हरे फिसल जी ना, त सही में भड़ाक ले गिर जाबे। यही मेर होली मना डालबे। यार, त अतनी पतला गड्ढा है पदरू। आन कूद के बता। वाह। चला, कूद। हाँ, मैं काबर कूदूं? नहीं कूदा मैं, हाँ। तो संगवारी हो, देखो, अतना कन जगह अभी छूटे हे, ए तरफ अउ छूटे हे अभी। देख डरे हे तोर से पहले। एती अउ छूटे हे, ये मन अभी बस बने भासी। कैसे? मोर से पहले देख डरे हे? तो। कहाँ देखे हे? एक बार देखा डरे। नहीं देखा जी। संगवारी हो, लगभग मैं हा पूरा ला घूम डले हूँ। बहुत अच्छा लगिस हे हमर नवा घर ला देख के, बट थोड़ा बहुत कुछ मिस्टेक कर दे मिस्त्री मन, ते मोर पसंद नहीं आत। का मिस्टेक करे? वो प्लास्टर मन ले सही से नहीं करे, चोरो बोरो करे हे। कल जुआर लाबे मोला, मैं बताहूँ मन कते कते का चोरो बोरो करे हे तेला। ठीक है। धार कोर मन भी टूट गए हैं कई जगह पे। वाह दे, वो देख तो सही धार कोर वो जगह पूरा टूटी गई है। सोमवार को लाना मुझे, ओके? जा। घर नहीं जान। ये वो देख, देख ले। काला देख तोला। ए जी, इसने पानी खोद देबे जी, कुआं। पानी पूरा आही ना? हाँ, हाँ, हाँ। घर वाला पूरा घूम डले हों, देख डले हों। तो अब जाहूँ घर। काकर का फोन लगाथे जी? मैं सोचा हूँ कहीं जाने वाला सोचा थे। संगवारी, हमर छोटे डेढ़ सास के घर ना इती है, आसपास में है, थोड़ा से ही बस दूर में हवे। तो चल, कहाँ लेके घुमाए बर? खाली घर बस, गुपचुप खवाए ले। तो मैंने पदू साल देखो। तो संगवारी हो, देखो मोर बेटू के साथ दादी तो मत जगा ला ये ला। नहीं, अब जगाबो, रात हो गए है करके। मम्मी पापा ला अपन परेशान नहीं करी करके। ए, देखा तो जगत तको ही नींद में हो। बाबू, बाबू। नींद रुच हो गई जी तोरे असन। चलो, चलो, चल तो, चल तो, सुबह हो गया, दुकान जाएंगे। एग्जॉस्ट बंद कर तू जी। दुकान जाएंगे। ए जी, एग्जॉस्ट बंद करना। सही, सब कुछ। कितना शांति लगिस हे। सो जा जानू, सो जा। उठा ना मम्मी और। हाँ? उठा ना, उठा ना। हाँ तो। खिसियाही नहीं है, तो खिसियावत है। सुसु कर रहे बेचारा। सुसु कर रहे? ए दही, हाँ रे। का पे सुसु नहीं छुए है, अरे पलटा ही सब नहीं सुखा देंगे, ये सुखा गए। ओहो। रो, मोर सोना। तेरे को ध्यान नहीं दिए रे भैया, ए ले चड्डू। बस ऐसे। सोनू, उठ ना भैया, नहीं सोना रे। सही में सो गए वो। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला पसंद आ गे होही तो वीडियो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। मोर चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब तको करके जाओ। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय संगवारी हो।